अगर तोला कोई आपत्ति नहीं, त महू ला कोई आपत्ति नहीं। भौजी, काम बन गे। भाई वाह, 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 महू ल कोनो आपत्ति नहीं है। अउ संगवारी हो, जय जोहार, मैं हूँ चंपेश्वर गोस्वामी। अउ ये जेन डायलॉग बोलिस दीक्षा जायसवाल ह, वो हरे मोर छइयां भुइयां 2 के डायलॉग। अउ अब वो ह मोर छइयां भुइयां 3 के प्रमोशन बर हमर स्टूडियो में है, चैनल में है। तो भाई हमन तो गोठ बात करतेच रथन, मिलतेच रथन, आज फेर मिले हन। जी। तभो ले तोर स्वागत है, काबर कि हमर स्टूडियो में आए हस। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दर्शक मन ला, मैं हूँ कलाकार दीक्षा जायसवाल। बहुत बहुत धन्यवाद। तोर सन आँखी काबर नहीं मिलाना चाहिए, तेला बता। वो तो दर्शक मन बताही, आप बताहू, आप मिला चाहबी तो काबर नहीं मिलाना चाहिए? नहीं, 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 वो का है, आपके जोन डायरेक्टर साहब है, ओकर कुछ और डायलॉग सुनाई देथे मोला। हाँ। कि एकर तरफ नजर मिला के मत देखू, नहीं ते प्यार हो जाही। तो भाई हम तो चाहबो कि संगवारी मन ला, हमर दर्शक संगवारी मन ला, अपन जोन चहेती कलाकार है ओकर ले प्यार होवय। प्यार होवय मतलब उत्साह वाला प्यार होवय भाई, एकदम ज्यादा प्यार मत होवय। तो मोर छइयां भुइयां 3 में कैसन टाइप से भी आप अभिनय करत हो? त जैसे सर के साथ ये मोर दूसरा बार है फिल्म करत। मोर छइयां भुइयां 2 म सर हमन ला, मोला खास करके अपॉर्चुनिटी दे रहिस हे। अउ बहुत बड़े, काबर कि एक लेवल हो जाथे कि छइयां भुइयां 1 के बरकरार रखना है, 2 अतना अच्छा परफॉर्मेंस दे हे, अतना अच्छा ग्राफ पकड़े हे, ओला बरकरार रखना 3 में भी। काबर कि आगे के कहानी, जैसे आप मन देखे हो कि छइयां भुइयां 3 आगे के कहानी ऐसे है, तो जहाँ छइयां भुइयां 2 खत्म होए रहिस हे, दीपक जो मोर देवर बने हे, ओकर शादी में, ओकर आगे के कहानी, तो बिल्कुल वही उदय बड़े भाई के बीवी के रोल, गृहिणी, एक छत्तीसगढ़ी नारी जो रथे ना, कि अपन बात में एकदम ठोस रथे भी, लेकिन एकदम संस्कार ला भी दिखाथे, अउ घर के पूरा ख्याल रखथे, वैसने वाला कैरेक्टर है। भाई वाह, तब तो ये जोन रोल है, ओला करत बहुत मजा आइस होही। हाँ, बिल्कुल। जैसे अतना सारा मल्टी स्टारर फिल्म है, अतना सारा कास्ट है, चाहे कि मोर को आर्टिस्ट मन हो, मन, दीपक, एल्सा, अभी नया कलाकार अउ जुड़े हैं, जैसे लक्षित झांझी, इशिका यादव अउ रिचा दीदी। ओकर साथ साथ जो सीनियर आर्टिस्ट मन है, जैसे कि अंजलि मैम हो गए, सुमित्रा दादी जो बनथे, सुरेश सर हो गए, अउ मनोज जोशी सर हो गए, मतलब अतना सारे झन के साथ एक साथ हमन सेट में जान, अउ अतना मस्ती होए, अतना अपन पुराना पुराना किस्सा निकाल के ओमन बताए, हमन भी बहुत कुछ सीखन, तो बहुत ही मज़ेदार रहे। बाकी जैसे ही सेट में जान, सब शांत हो जाए, अपन अपन कैरेक्टर में घुस जाए। फिर भी एक परिवार के रोल रहिस ना सबके, तो इतना अच्छा बॉन्डिंग हो गए हमर कि हमन सही में एक परिवार के जैसे हो गए हैं। तो रोवासी लागिस कि नहीं लागिस? हाँ, जब आखिरी में जब अपन अपन घर के जाए के बारी आथे, शूटिंग खत्म होए के बाद, तो बिल्कुल याद करथन कि रोज हमन खाना खाए बर बैठन, बात करन, काम करन, पता ही नहीं चले टाइम के। तो आखिरी में तो लगथे, लेकिन ये है कि फिर अउ अच्छा करके अउ नेक्स्ट प्रोजेक्ट में मिलबो, ऐसे करके उत्साह रथे। पूरा मूवी के दौरान एक ये संवेदनात्मक पिक्चर घलो हरे। जी। तो ये मूवी में घलो एक तरह से कोनो प्रकार के संवेदनशील दृश्य रहिस होही, जेमा खुद के आँखी ले आंसू नहीं रोक पाए होबो। जी बिल्कुल, जैसे बतात हूँ कि जो छइयां भुइयां 3 के जो स्टोरी है, ये हमन पूरा टीम झन मानथन कि एकर अवैया जतका भी रहिस हे, पहला पार्ट, दूसरा पार्ट, ओकर से बढ़ के तीन गुना ज़्यादा इमोशन एमा भरे हवे। काबर के अगर आप मन ट्रेलर देखे हो तो सबके इतना सारा छोटे छोटे क्लिप ही डाले हैं, लेकिन अगर कोई ध्यान से देखी तो इतना सारे सीन है, इतना सारा डायलॉग मन है जिन हिला के रख देथे। और सर के तो बिल्कुल, सतीश सर के ये रथे ही कि हर फिल्म के माध्यम से कोई ना कोई संदेश देबो कहिके। जैसे पहला पार्ट में एजुकेशन सिस्टम पर रहिस हे, दूसरा पार्ट में करप्शन के ऊपर रहिस हे। ए दरी पुलिस मन जेन आम जनता मन के साथ जुड़े रथे, तो जो बड़े उसूलदार लोग रथे ना, ओमन जैसे पुलिस मन ला कैसे अपन फायदा पर यूज़ करथे, ओमन ऊपर का बीतथे, ये सब ला दिखाए गे हे। तो ये है कि हमन खुद भी अपन सरकार के बारे में, अपन देश के बारे में, वो फीलिंग के बारे में बहुत कुछ सीखे बर मिलथे। मतलब 16 मई के बहुत शानदार पिक्चर रिलीज होवत हे। जी बिल्कुल, हमन बहुत ज़्यादा एक्साइटेड हन, और दर्शक मन तो इतना ज़्यादा मया दुलार दे हैं, तो हमन खुद ही नहीं जानन, हम बहुत ज़्यादा एक्साइटेड हन कि आगे के का रिस्पॉन्स रही। सुने हों एडवांस बुकिंग शुरू हो गए हे। हाँ जी, बुक माई शो में अभी धड़ल्ले से चालू हो गए हे। अभी इतना धूप भी है, गर्मी है, तो भीड़ भाड़ से बचे बर सब अपन पसंदीदा सीट बुक करत हे। सबसे ज़्यादा रिक्लाइनर सीट जो रथे ना, महंगा 300-400 के, सबसे ज़्यादा वही बुक होथे। मल्टीप्लेक्स हो गए, सिंगल स्क्रीन थिएटर, सब जगह होथे। तो हमन ला खुशी लगथे कि हाँ, छत्तीसगढ़ के इंडस्ट्री के मूवी ला भी अब वैसे दर्जा मिलत हे। मतलब खजाना एक ही दिन में भर जाही, तइसे लागत हे। वो तो हाँ, वो भरत जाही, वो जानही, सर मन जानही। बाकी हमन यही चाहथन कि अपन जो कला दिखाए हन, वो दर्शक मन पहचाने और पसंद करें। अच्छा दीक्षा, ये बता, ये बार कोनो गाना में भीगे वीगे हस कि नहीं भीगे हस? नहीं, ये दारी हमन भीगे नहीं हन। ये दारी हमन एक फैमिली सॉन्ग आए रहिस हे यूट्यूब मा, सुंदरानी यूट्यूब चैनल मा रिलीज हो गए हे, जेला मैं थोड़ा से गुनगुनाना चाहूँ। लाली लाली लुगरा मा दिखे चकाचक गोरी दिखे चकाचक, लाली लाली लुगरा मा दिखे चकाचक गोरी दिखे चकाचक। जब मैं सुवारी के घूंघट उठायो, घूंघट उठायो, घूंघट उठायो, तिरछी नजरिया ले टुनुंग टुनुंग, तिरछी नजरिया ले मारे ऐसे बान दिल करे धक्का धक। डायरेक्टर साहब ह गलत नहीं कहा है कि आँखी ले आँखी झन मिलावे, नहीं तो प्यार हो जाही। अरे, आप बताओ। बहुत बहुत बढ़िया, बहुत शानदार चलत हे, वो गाना घलो बढ़िया गावत हो। नहीं, बेसुरा गाए, दर्शक मन वीडियो बंद करके भाग मत जाए, सोचत हूँ मैं तो। डांस वांस कतेक करे हो? मैं बहुत ज़्यादा, मतलब ये फैमिली सॉन्ग रहिस हे, और फिलहाल तो अभी एक ही गाना रिलीज होए हे आगे, और साथ में लक्षित और इशिका के और रिचा और दीपक के इतना सारा गाना भी रिलीज होए हे। तो डांस तो हमन खूब करे रहेन, खूब एंजॉय करे रहेन, काबर कि ओमा जनरेशन दिखाए गे हे। जैसे आप मन कमेंट देखो वो गाना के, तो एक दादा दादी से लेके, ओकर बहू बेटा से लेके, फिर हमन दीपक अउ मोर भाई भाई के, फिर ओमन के भी बच्चा मन भी ओमा दिखे। तो ओमा चार पीढ़ी एक साथ आना, छत्तीसगढ़ के संस्कृति ला दिखाना, एंजॉय करना, अउ ओकर लिरिक्स भी इतना कैची है ना, आप मन सुनहू तो, कि घर घर के कहानी है, तो सब झिन रिलेट करथे ओकर से। तो अउ कोनो लिरिक्स, कैची वाला लिरिक्स हेबे का दिमाग में? हाँ, मैं पियो नहीं, बाकी एक गाना है जेन बहुत चलत है अभी। चल, चीयर्स कर लेथन तो फिर। हाँ, अरे दारू नहीं चढ़े त फिर मैं गोरी, ए गोरी, तोर गली मा आथों, तोर खिड़की वो टुनुनुन खुलथे थोकुन, तोर खिड़की थोकुन खुलथे, मैं झमले आ, झमले झमा, झमले मात जाथों। टनननननन, तोर खिड़की थोकुन खुलथे, मैं झमले आ, झमले झमा, झमले मात जाथों। अभी तो मोर छइयां भुइयां 2 में एक बुता करे के बाद में, ओकर बाद में मोर छइयां भुइयां 3 में तो सरलघा बुता मिलिस, ओकर बाद तो अउ अबड़ अकन पिक्चर में काम मिलिस होही। हाँ जी, बिल्कुल। जैसे सर के अंदर ये बहुत ही अच्छा खासियत है कि बिना बांधे कोई आर्टिस्ट मन ला ओकर अंदर के बेस्ट पोटेंशियल कैसे बाहर निकालना है, सर जानथे। अउ मोर काम बखूबी बहुत अच्छा दिखे रहिस हे मोर छइयां भुइयां 2 में। अउ वो मोर दूसरा फिल्म रहिस हे, मतलब मैं अभी इंडस्ट्री में मोला आए ज़्यादा डेब्यू करे अभी एक ही साल होए हे, ज़्यादा समय नहीं होए हे, फिर भी अतना अच्छा रिस्पॉन्स मिलिस, अतना अच्छा अच्छा डायरेक्टर प्रोड्यूसर मन के साथ काम करे के मौका मिलिस। मतलब ये है कि कहीं ना कहीं मोर काम दर्शक मन ला अउ लोग मन ला पसंद आत हे। तो ये सब के पीछे सर के भी हाथ है कि मोर अउ बेस्ट वर्जन दिखाए के। तो हाँ, ये तो है कि अउ पिक्चर मिलिस हे, बाकी मैं करत हूँ धीरे धीरे चुन चुन के। मतलब अब स्टार हो जाबे तहन हमन ला वेट कराबे? नहीं, बिल्कुल नहीं, मैं स्टार नहीं, मैं कलाकार हूँ, हमेशा से कथों, काबर कि बहुत अलग अलग आर्ट फॉर्म में मोर रुचि हावे, अउ मैं बस अपन अच्छा करना चाहता हूँ। स्टार मन तो लोग मन रथे, ओमन हमन ला इतना प्यार दिला के सिर में चढ़ाथे, बाकी हमन ये है कि आसपास के कहानी ला लेके कुछ अच्छा दिखाए के कोशिश करथन। मतलब स्टार होए के बाद भी समय के मामला में पंक्चुअल रहिबे? हाँ, बिल्कुल रहिहूँ। समय में आबे, है ना? हाँ, हाँ। समय के विशेष ध्यान रखना है। काम एक जेकर से सब चीज हमन ला मिले है, ओला ही हमन अगर निगलेक्ट कर देबो या अब मतलब नहीं देबो, सेकंड प्रायोरिटी देबो, तो फिर वैसे कैसे बनही? तो बिल्कुल काम अउ पंक्चुअल होना बहुत ज़रूरी रथे। चल, ओवरऑल अपन बात करथन, मोर छइयां भुइयां 3 के का का विशेषता है, जेला आप अपन हमर संगवारी मन ला बताहू, अउ ओमन 16 मई के पिक्चर देखे बर आही? ये है कि अतना गर्मी के बाद भी, जैसे हमेशा ये रथे कि लोग मन अपन रोजमर्रा के लाइफ जियत रथे, तो हमन यही कोशिश करथन कि एंटरटेनमेंट दे सकन, कि लोग मन अपन घर से निकल के आए, 2-2.5 घंटा के पिक्चर देखे, कुछ एंजॉय करे, थोकुन से स्माइल आ सके, पूरा अब फैमिली भर आए, एक पारिवारिक फिल्म बनाए हन हमन, अउ अतना सारा कास्ट हे, सर हे, स्टोरी हे, तो हम सभी तो अपन 100% दे हन, अउ कुछ अच्छा हमेशा लाए के कोशिश करथन। तो मोला बिल्कुल आशा हे अउ विश्वास हे कि दर्शक मन, हमन तो अब एग्जाम दिला दे रहेन, रिजल्ट अब दर्शक मन के हाथ में हे। निश्चित रूप से रिजल्ट बहुत बढ़िया ही। जी। अउ हम तो बोलथन कि 73% से ज्यादा चाहिए रिजल्ट, है ना? जी। तो अब वो 73% का है, तेला मैं नहीं जानों। हाँ। अब मोर दिमाग में 73 ही तो 73 कहि दों। हाँ। लेकिन रिजल्ट बहुत अच्छा ही मोर छइयां भुइयां 3 के। तो 16 मई के हमर संगवारी मन ह आपके पिक्चर ला देखही। जी। अउ ये जोन हमर दीक्षा जायसवाल है, खूबसूरत हीरोइन है, बहुत बढ़िया अभिनेत्री है। ओला देखे बर, ओकर पिक्चर ला देखे बर, मोर छइयां भुइयां 3 ला देखे बर हमर संगवारी मन जरूर आही। बिल्कुल। अउ आप हमर कार्यक्रम में आए, अइसने आवत रहिहू। बिल्कुल, आत रहिबो। अउ आपके बहुत बहुत शुक्रिया कि आप मन अतना कीमती समय निकाल के हमन ला बुलाए हो, अउ अतना अच्छा इंटरव्यू सेशन के मौका दे हो, काबर कि ऐसे नहीं होय कि हर इंटरव्यू में वही वही क्वेश्चन रथे कि का है ओमे, अउ मतलब कैसे लगिस काम करके ऐसे, लेकिन हमर का है बिल्कुल अनस्क्रिप्टेड रथे, जो मौका में आगे, जो जबान पे दिल में आगे वो हमन बोल देथन। अउ ये बहुत ही अच्छा माध्यम है एक जनता मन तक जानकारी पहुँचाए के, तो आप बहुत ज़्यादा मेहनत करते हो, ओकर भी धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार अउ संगवारी हो, 16 मई के देखो मोर छइयां भुइयां 3 ला दीक्षा जायसवाल के साथ। जी। दीक्षा जायसवाल के साथ, है ना? हाँ, हम, अउ हो सकी भाई, अब दीक्षा महू ल बलाही तो मोरो संग भी आप मन देख सकत हो। अरे बिल्कुल। प्रभात टॉकीज में 16 मई के सुबह 9 बजे या 12 बजे प्रीमियर हवे, तो बिल्कुल आप मन इनवाइटेड हो हमर साथ बैठ के। चलो, लाइव, बिल्कुल, लाइव आमंत्रण हमला मिल गे दीक्षा के। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।